अमेरिका के डोनाल्ड ट्रंप आ भारत के मेहरारू दोनों जानी सेम बालो। जेगा से ट्रंप रिसिया तरन त केहू को बतिये निखन सुनत, जवन मन में आओ त केहू को सुनते निखन। वही ऐसे मेहरारू बड़ी सन, इहो कुल केहू को नहीं सन बात सुनत। घर में केहू कुछ समझाओ तो कोनो बात सुने के तैयारे नहीं सन, अपने वाली धुनत रहता, अपने वाली करत रहता सन। आ ट्रंप कबो कहत रहन कि हेजा बम फेंक देम रिसिया तरन, तो कबो कहत रहन होजा बम फेंक देम, हे देश पर फेंक देम, वो देश पर फेंक देम। एहिंगा से रिसिया उ बोलत रहन, ओहिंगा से मेहरारू बाड़ी सन। ई जब रिस में आवत सन तो कहत सन का हम जोहर खा लेम, हम माहुर खा लेम, हम ई दुनिया छोड़ देम, अपन पेटी बाकस अपन लइका फैका लेले देले अपना नैहर चले तैसन रिसिया उसिया के। आ ट्रंप 1 महीना पर कोनो देश से लड़त रहन चाहे झगड़त रहन, कबो भारत से लड़ लेत रहन, कबो इजराइल से लड़त रहन, कबो ईरान से लड़त रहन, कबो पाकिस्तान से लड़त रहन। आ ई मेहरारू बड़ी सन, ई तो 15 दिन पर लड़ लेत सन। कबो अपना सास से लड़त सन, कबो अपना ननद से लड़त सन, कबो अपना जेठानी से लड़त सन, कबो अपना देवरानी से लड़त सन। आ केहू नहीं मिलत लड़े के तो अपना मर्दे से लड़ लेत सन, आ मर्दे के पकड़ के खोइयो देत सन रिस में आवत सन। तो ट्रंप तो मान ला 1 महीना पर रिसिया तरन, आ मेहरारू एक माने के कुल के 12 मास रिसिया ही के बाटे। तो यही से कहत रही ट्रंप आ मेहरारू में कोनो अंतर नहीं थे। आ हमके तो ई लागता कि ट्रंप से ज्यादा खतरनाक तो ई मेहरारू बाड़ी सन।